ए से अनार। आ से आलू। छोटी ई से इमली। बड़ी ई से ईंख। छोटा छोटे ऊ से उल्लू। बड़ा बड़े ऊ से ऊन। री से ऋषि। छोटा छोटे ए से एड़ी। बड़ा बड़े ए से ऐनक। छोटा छोटे ओ से ओंगली। बड़ा बड़े ओ से औरत। अंग से अंगूर। एह से खाली।